എല്ലാവർക്കും എല്ലാവർക്കെൻ്റെ പുതിയ വീഡിയോയിലേക്ക് സ്വാഗതം ശ്രീരാമ അഷ്ടോത്തരമാണ് ആത്മവിശ്വാസവും ഇച്ഛാശക്തിയും ഊർജ്ജസ്വലതയും നൽകുന്നതാണ് ശ്രീരാമ അഷ്ടോത്തരം മടിയും അലസ്തയും അകറ്റി കർമ്മശേഷിക്കും ജീവിത വിജയം നേടുകാൽ ഈ ജപം അത്യുത്തമമാണ് സാമ്പത്തികമായിട്ടുള്ള ദുരിതവും കടവും തീർത്ത് ധനപരമായ സുരക്ഷിത്വവും നൽകുന്നു എപ്പോൾ വേണമെങ്കിലും ജപിക്കാവുന്നതാണ് ഈ അഷ്ടോത്തരം ശ്രീരാമനവമി ബുധനാഴ്ച വ്യാഴം ഏകാദശി ദിവസങ്ങളിൽ വളരെ ശ്രേഷ്ഠമാണ് ഈ ജപം അപ്പോൾ എല്ലാവരും ഇഷ്ടോത്തരം ജപിക്കാൻ ശ്രമിക്കണം എല്ലാവർക്കും ശ്രീരാം ഭഗവാന്റെ അനുഗ്രഹം ഉണ്ടാകട്ടെ ഓം ശ്രീരാമ नमः ॐ रामचन्द्राय नमः ॐ शाशुभाय नमः ॐ राजीवलोचनाय नमः ॐ श्रीमदे नमः ॐ राजेन्द्र ॐ जैत्राय नमः ॐ चितामित्राय नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ विश्वामित्रप्रियाय ॐ सत्यविक्रमाय नमः ॐ सत्यव्रताय नमः ॐ व्रतधराय नमः पण्डिताय नमः विभीषणपरित्रात्रे नमः ॐ ॐ सप्ततालप्रवेत्रे नमः ॐ दशग्रीवशिरोहराय नमः जामदात्म्ये महादर्पणदळनाय नमः ॐ ताडगांदगाय नमः ॐ वेदान्तसाराय नमः ॐ वेदात्मने नमः ॐ भवरोगस्ये वेषजा ॐ भूषणत्रिशोरोहन्द्रे नमः ॐ त्रिमूर्तये नमः ॐ त्रिगुणात्मकाय नमः ॐ त्रिविक्रमाय नमः ॐ त्रिलोकात्मने नमः ॐ पुण्यचारित्रकीर्तनाय नमः

ॐ ितेन्द्रियाय नमः ॐ जिदक्रोधाय नमः ॐ जिदमित्राय नमः ॐ जगद्गुरुवे नमः ॐ द्रक्षवानरसङ्गे नमः ॐ चित्रकूटसमाश्रयाय नमः ॐ जयन्तत्राणवरधाय नमः ॐ सुमित्रपुत्रासेविताय नमः ॐ सर्वदेवादिदेवाय नमः ॐ मृतवानरजीवनाय नमः ॐ मायामारीचिचहन्द्रे नमः ॐ महादेवाय नमः ॐ महाभुजाय नमः ॐ सर्वदेवस्तुदाय नमः ॐ सौम्याय नमः ॐ राविण्याय नमः ॐ मुरिसंस्तुताय नमः त्याय नमः ॐ सर्वपुण्यादिकपालाय नमः ॐ स्मृदसर्वागनाशनाय नमः ॐ आदिपुरुषाय नमः ॐ परमपुरुषाय नमः ॐ महापुरुषाय नमः ोत्तमाय नमः ॐ स्मिदवक्रताय नमः ॐ मिदभाषिणे नमः ॐ पूर्वभाषिणे नमः ॐ राघवाय नमः ॐ आनन्दगुणगिवीराय नमः गुणोत्तमाय नमः ॐ मायामानुषचरित्राय माया नमः ॐ महादेवादिपूजिताय नमः ॐ सेदुह नमः ॐ जिवरशाय नमः सर्वतीर्थमयाय नमः धनुर्धराय नमः ॐ सर्वयज्ञादिपाय नमः ॐ यज्ने नमः ॐ जरामरणवर्जिताय नमः ॐ शिलिङ्गप्रतिष्ठात्रे नमः ॐ सर्वाभरणवर्जिताय नमः ॐ परमात्मने नमः ॐ परब्रह्मणे नमः ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः ॐ परस्मै ज्योतिषे नमः ॐ परस्मै धाम्ने नमः ശ്രീരാം ഭഗവാന്റെ നൂറ്റിയെട്ട് നാമങ്ങളാണ് എല്ലാവരും നാമങ്ങൾ കേൾക്കാനും ചൊല്ലാനും ശ്രമിക്കണം ശ്രീരാം ഭഗവാന്റെ അനുഗ്രഹങ്ങളും എല്ലാവരും അനുഗ്രഹം ഉണ്ടാവട്ടെ എൻ്റെ വീഡിയോ ഇഷ്ടം ലൈക്ക് ചെയ്യാനും സബ്സ്ക്രൈബ് ചെയ്യാനും സപ്പോർട്ട് ചെയ്യാനും മറക്കരുത് ദൈവിക കാര്യങ്ങൾ മറ്റുള്ളവർക്ക് എത്തിക്കുന്നതും മറ്റുള്ളവരെ കേൾപ്പിക്കുന്നതും ശ്രേഷ്ഠമായിട്ടുള്ള കാര്യമാണ്